सासू बोडी छे। हाव। बोडी परके घरेर बेटी छे। छ रे छ। जना आपणे घरेम आव जाव छे। हा, हा। जना वो आपण बेटी हे जाव। जरूर वे जाव। छे नी? हाव नी। ओर मायरेम याडीरो सुख भोगन होई छे। हाव। अन जर सासरेम आन सासू दुख देती है तो ओर अंतकरण कतरा दुखतो। हाव नी बापू। जरूर। पण सासूरो काम काई छे? हा, हा, हा। बेटीने रकाडे। बोडीन बेटीनेच वगाई छे। वा, वा, वा। हा? वगावच एवढी। बोडीन, हा, बेटीनेच वगाई छे। जरूर, जरूर। अन बोडी बी सासून याडीनेच वगाई छे। हाव। दोई सारको रही छे। जना जमचू। जना ऊ संसार सुखी बस। हाव। वोत कोणसीच वातेर दुख आई नी। छे नी रे। पण काई काई डोकरी बोडीन बोडी समजत, बेटी समजेच नी। हा। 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 कन्नाई बी, ओ डोकरी डोकरी कूछू, बोडीरो काई दुको। हा। तो छोरान भांडो। हा। ए संजय, हा। दी तीन दनेर छोरी कनी मनी करी जान पुसद ले जा, काई सुई दरान लिया। हा। ओ छोरीन खुशी वाटच।